ज्वजलपा। भातगाउँ टेलिभिजनया न्ह्यब्वया ज्याझ्वः चपाःछेँ स्वयेत लँ च्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना, जि शकुन्तला। सुखय् नं दुःखय् नं नेवाःतय्गु मुनेगु थाय् हे चपाःछेँ गथु क्वातुगुया दसु जुयाः ल्यंकाच्वंगु व मंकाः छेँ। नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेत वा सकलें झी अन हे मुने। लसकुस, लसकुस, लसकुस वा चपाःछेँ दुने। नेपाः देय्या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे ल्यंकातयेगु, म्वाकातयेगु नापं च्वछायेगु अभिभारा नं झीगु हे खः। अले थ्व हे आजुयात पूवंकेगु निंतिं न्ह्याःगु छगू पलाः खः ज्याझ्वः चपाःछेँ। चपाःछेँ थीथी नेपाल भाषा ख्यःया हनेबहःपिं व्यक्तित्वपिं नाप खँल्हाबल्हा यानाः वय्कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ न्यनेगु जुइ। अले चपाःछेँपाखें चाहिँ अग्रजपिन्त हनाबना, अले न्हूगु पुस्तायात चाहिँ हःपाः बीगु नं ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। अले थ्व हे झ्वलय् थौं चाहिँ छम्ह झी हनेबहःम्ह संस्कृतिविद्, संस्कृतिकर्मी, अले नेवाः संस्कृतिके नुगः क्वसाःकाः कलम चले यानाच्वनादीम्ह छम्ह संस्कृतिविद्यात न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु। वय्कः नाप खँल्हाबल्हा यानाः नेवाः संस्कृति छु खः, नेवाः संस्कृतिके छु छु दु नाप लैंगिक हिसाबं झी नेवाः संस्कृति दुने चाहिँ मिसा मिजंया पति स्थिति छु दु, स्वनिगलं पिने नेवाःतय्गु अवस्था छु दु, थ्व विषयस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात नं लसकुस याये। वय्कः जुयादी हरिशरण राजोपाध्याय। हरि सर, ज्याझ्वःस लसकुस दु छित। ज्वजलपा, छिकपिन्त नं सुभाय् दु। हजुर। थौंकन्हय् स्थिति भतिचा थाकुसे च्वनाच्वंगु दु। स्थिति भतिचा याउँसे मच्वं, पिने स्वयेबलय् नं थाकुयाच्वंगु दु, कोरोना धकाः वयाच्वंगु दु, सरकारं नं थीथी नियमत छ्यलाच्वंगु दु, जनताया सुरक्षाया निंतिं धकाः। छिगु जीवन चाहिँ गथे यानाः न्ह्यानाच्वंगु दु थ्व इलय्? सामान्यतया जीवन न्ह्याःगु ला अःपुक हे न्ह्यानाच्वंगु दु। थुकी गुगु कोरोना आःयागु भयावह स्थिति खः, व स्थिति झीपिन्सं हे नं थःम्हेस्यां भतिचा उकी सम्हाले याये फत धकाः धाःसा थ्व भयावह मजुइ फु। जनघनत्व गन अप्वः दु, अन हे अप्वः खने दु। जनघनत्व यक्व दुथाय् थ्व वातावरण प्रदूषण यक्व दु। कारणत अक्सिजन कम, यावत् थ्व खँ च्वने, थ्व विज्ञानं ब्यूगु खँ त। व उइ कारणं थ्व भतिचा ग्यानापु खँ खने दु। उकी झी हे सतर्क जुल धकाः धाःसा, जस्तै झीसं तुरत त्वने मज्यू धकाः धयागु खँ यक्वस्यां थुल। उकिं जा छगू सतर्कता बिल। अथे हे मेमेगु खराब वस्तु उपयोग याये मज्यू धयागु खँ झीसं थुयावन। छेँय् भुतू च्याकेबलय् नं यक्व कुँ वय्के मज्यू। कुँ वल कि थःगु स्वां खराब जुइ धयागु खँ सिल। व हे कथं थः सतर्क जुयावन धकाः धाःसा थ्व रोग संसारय् फुक्कं दु। व रोगयात न्हंकेगु, रोगयात न्ह्यःने वय्के मबीगु झीगु हे ल्हातिइ जूगुलिं जिगु जीवन नं सामान्यतया उकिं तापाक च्वनागु दु, रोगं तापाः जुइ। हजुर, हजुर, बांलाःगु खँ। गुबलें नं मथीमा, झीगु पति व मन्तुना नं दु होला। गुलि नं परिस्थिति दु झीगु लकसय्, उकी चाहिँ छम्ह च्वमि, छम्ह बौद्धिक वर्गपिन्त चाहिँ घ्वाना च्वनी धाइ, छुं ला यायेमाः, छुं ला जुइमाः धकाः चाहिँ व घचघचे याइ धाइ, मला छितः जू कि मजू? जितः असाध्य जू। जितः दक्वसिबय् छु जू ले धाःसा, जि गनं वनेबलय् नेवाः संस्कृति, नेवाः परम्परा, नेवाः तजिलजि फुक्क खनी। अले अनयागु परिस्थिति खनीगु बखतय् व छगू रूढ ढंगं वनीगु, अर्थात् भौचा कुनाः श्राद्ध यायेगु धाइ नि झी। व कथं जक वनीगु खनीबलय् जि नुगः असाध्य नुगः ख्वः। गलत जुल, थ्व नेवाः संस्कृतिलय् सीमरेक रूढ खँ यक्व दुहां वल। कारणत न्हूगु पुस्तायात झीसं उकी आकर्षण बी मफुत, उकी वितृष्णा जुयावन धयागु खँ लिसे जि असाध्य चिन्तित। अय्जूगुलिं छुं याये माल। व संस्कृति झीगु मूल पहिचान जुयाः नं व पहिचानसे झी तापाः। व तापाः जूगुलिं जि भचा चिन्तित, व चिन्तित नाप नापं पासापिनिगु ग्वाहालि, पासापिनिगु सल्लाह कथं जिं नेवाः संस्कृति लिसे भतिचा नजिक जुइगु जिं कुतः यानागु दु। हजुर, गु धयादिल, थीथी थासय् वनेबलय् नेवाः संस्कृति खनाबलय् गु संस्कृतिके व पाना वनाच्वंगु दु, उके चाहिँ छितः घ्वानाच्वन, छुं यायेमाः, छुं बीमाः धकाः। व हे कारणं जुइफु छिगु पति थ्व नेवाः संस्कृतिमा घोत्लिदा धकाः चाहिँ नेपाली भाषां चाहिँ थुगु सफू पिहां वःगु दु। नेपाल भाषां च्वल धाःसा नेवाःतय्सं जक थुइ जुल धकाः छिसं खस नेपाली भाषां च्वयाः चाहिँ सकसियां नं थुइमा धकाः चाहिँ सफू नं पिथनादीगु दु। ज्यू। हजुर। एकदमै। गुलिसिनं धयाच्वंगु दु थौंकन्हय् नेपाः देय्‌या मूल संस्कृति धइगु हे नेवाः संस्कृति खः। नेवाःत मदय्‌कं नेपालया चाहिँ परिकल्पना नं याये फइ मखु धयादीगु दु हला। छितः गथे ताः? धात्थें खः ला व? उपत्यकाया परिवेशय् दुहां वनेगु बखतय्, अले उपत्यकां ब्यूगु नेपाःया पहिचान थ्व एकदम क्वातुगु खँ थ्व। हजुर। झीसं स्वनिगलय् स्वये, अनयागु कण कण, अप्पा अप्पा, चपा चपा, छेँ, गल्ली, फुक्क फय् उलि हे नेवाः संस्कृति थुलि व्यापकता दु कि थुलि नेवाः संस्कृति अन छाय्‌पियातःगु दु। हजुर। व खनीगु बखतय् धात्थें नेवाःतय्‌सु परिचय, अले नेपाःया परिचय थुमिसं बियाच्वंगु धइगु खँ क्वातुक सी दु। हजुर। हरेक खँ। हजुर। इमिगु तजिलजि, इमिगु नखःचखः, इमिगु संस्कार, इमिगु संस्कृति, उकी दुहां वनेगु बखतय् व छाय् जुल ले? व विज्ञान सम्मत। यसकारण व नेवाः संस्कृति च्वय् ज्याःगु कारण छु ले धकाः धाःसा, छुं नं संस्कृति संस्कार विज्ञान सम्मत मजुल धाःसा व क्षणिक जुइ। हजुर। तनावनी। वइ छकः घर्र दुहां वइ, बिस्तारं तनावनी। हजुर, हजुर। अकिं नेवाः संस्कृति अज्याःगु खः, उकी समाज सम्मत, समाजं स्वीकार याःगु थ्व एकदम ठीक धकाः झी पूर्वजपिन्सं उकित छगू न्ह्याका यंकूगु दु। अले उकी विज्ञान नं दु। विज्ञान दुगुया कारणं थ्व झीसं आत्मसात याना वइच्वनागु दु। हजुर। व दुगुया कारणं हे नं थ्व नेवाः संस्कृति झ्यातुसे च्वं, क्वातुसे च्वं। हजुर। जितः थथे लगे जू। हजुर, न्हापायागु व नेवाःतय्‌गु संस्कृति तःमि खः। छु थौं नं अथे तःमि व स्थिति थौं नं दु कि मदु? गथे यानाः मूल्यांकन यानादी छिसं? संस्कृतिलय् तःमि दु, तर संस्कृतिया पहिचान लिसे भचा सालु लगा झीगु। हजुर। संस्कृति झी तःमि, तर व तःमिगु खँयात सुनानं न्यन, छु कारणं तःमि धकाः सुनानं न्यन धकाः धाःसा, हजुर। झीसं उकिया व्याख्या विश्लेषण यायेत झी भतिचा सक्षम मजुला। यक्व दु सक्षमपिं, हजुर। अथे नं मस्तय्‌सं नाप फुक्क व संस्कार न्हूगु पुस्तायात मवंगु खः। मवंगु, मवंगु खः, मवंगु खः। दोष सुइगु? न्हूगु पुस्तां वा मचाय्‌कूगु खः कि वा अग्रजपिन्सं चाहिँ न्हूगु पुस्तायात नं थ्व लःल्हायेमाः धकाः चाहिँ वय्‌कःपिन्सं वा मचाकादीगु? अग्रज खः, समय परिस्थिति, थ्व संसारया परिस्थितिया छगू न्हून्हूगु खँय् चाहना जुइ। व न्हूगु खँ धइबलय् इमि विज्ञानलिसे नजिक जुइ। हजुर, हजुर। झीगु खँयात झी विज्ञान सम्मत थुगु आधारय् धकाः झीसं कने मफुया कारणं उकी अभिभावकत नं जिम्मेवार दु। उकी अले न्हूगु पुस्ता नं आशा झीसं थुलि खँ ला सय्‌के माःगु खः का धइगु खँ, इमिके जागरुकता नं मवःया कारणं खः। हजुर। निम्हय्‌सिया दोष दु, निगू पक्ष नं दोष दु। अप्वः कम थ्व बेग्लै खँ जुइ। हजुर। तर यथार्थ खँय् इमित नुगलय् थीक खँ कने मफु। मामं धाइगु बखतय् गुलि नुगलय् थीगु खः, व उलि याये मफुया कारणं न्हापांनिसें याना वःगु खः, थथे याःसा यः जुल नि धइगु जक खँ जुयावंगु जूगुलिं इमिसं स्वीकार मयाः। हजुर। गुगु मयाःया कारणं झीसं न्हूगु पुस्तायात संस्कार, संस्कृति, परम्परा, रीतिरिवाज, थिति, अले झीगु नखःचखःया इमित लःल्हाःसा नं धइगु इमि भतिचा ख्वाः खिउँ। हजुर। थ्व छाय् यायेमाः? छुकिया निंतिं यायेमाः? मयाःसां मज्यू ला? मज्यू ला, ज्यू। धइगु खँ वयाच्वंगु दु। ज्यू। थीथी परम्परा ला चले जुयाच्वंगु दु। न्हापांनिसें चाहिँ थ्व यायेमाः, पुजा यायेमाः। गथे कि झी दिगु द्यःया हे खँ वइ, देगु पुजा यायेमाः। झी देव पुजा छु, दिगु द्यः सु खः, छु खः धकाः व नं मस्यू। अले देव पुजा याइबलय् छगू निश्चित नियम दु। ज्यू। तर व नियम चाहिँ छाय् झीसं छ्यलेमाल ले? व नियमय् छाय् च्वनेमाल ले? व खँ झीसं न्हूगु पुस्तायात थुइके फयाच्वंगु मदु। व कारणं चाहिँ नि छगू क्वेश्चन मार्क जू थें च्वं। ज्यू, गथे ताः? देव पुजा धकाः छिं न्ह्यथनादिल। हजुर। जि असाध्य थुकिं नं संवेदनशील। देव पुजा धकाः छिं गु याना वइच्वंगु खः। देव पुजा ला खः, तर दुगु पुजा जुयाच्वन थौंकन्हय्। दिग खः। हजुर, हजुर। दिग पुजा, दिग माने दिशा, दिग। थुकी गय् कायेमाली धकाः धाःसा, सामान्यतया झी नेवाःतय् भैरव मयःगा। भैरव लिसे झी असाध्य नजिक का। झी आजु द्यः धाइ, भैरव द्यः। उकी न्ह्यागु कर्म याःसां नं भैरव द्यः मूल जुइ का। झी आजु द्यः धाइ, आजुपिं धाइ, तापा आजुपिं धाइ, व भैरव द्यः लिसे स्वाः का। व भैरव द्यः लिसे स्वाःया कारणं भैरव द्यः नं झीगु थ्व उपत्यका अर्थात् थन फुक्क परिवेष्टित व सम्हाले यानाच्वंगु छगू थ्व तान्त्रिक मान्यता दु का। हजुर, व मान्यताया आधारय् झीसं देगुद्यः पुजा यायेगु, दिगु पुजा यायेगु, अन मूर्ति दइ मखु। हजुर, हजुर। ल्वहं जक दइ। खः। थ्व परम्परा नं छितः गनं वःगु धकाः धाःसा करिब 30,000 वर्ष न्ह्यवंनिसेंया थ्व संस्कृति का थ्व। कुषाण जात, कुषाण धइगु छगू जात। इमिसं ल्वहं पुजा यायेगु। हजुर। ल्वहंतय् पुजा यायेगु छगू परम्परा बसे यात। उकित शिला पुजा धाइ इमि। हजुर। व शिला पुजा यायेगु परम्परा बसे यानादी उकित भाकल नं इमिसं छगू सुरु यात। हजुर। भाकल यायेगु, झी गनं दय्के वनेगु, महादेवथाय् वनेगु, भाकल यायेगु नं अनं सुरु जुल। कालान्तरय् मूर्ति दुवनीगु खँ बेग्लै खः। हजुर। तर उकियागु अवशेष रूपय् झी नेवाः परम्पराय् मूर्ति मरु थ्व ल्वहंतय् मूर्तिया आकार तयाः उकी दृष्टि धइ झी, मिखा कंकेगु, वहःयागुली हाकु छपति तयाः, हजुर। तयाः थ्व द्यः धकाः पुजा यायेगु झी परम्परा दु। व परम्पराखय् दिगया उकी हानं थ्व बासन्तिका देवी लिसे नं स्वागत हो। हजुर। बासन्तिका देवी धकाः थ्व बसन्त ऋतुया थ्व चारौतर्फ चाःहिला च्वनीम्ह छगू देवीया रूपय् काइगु का। हजुर। प्रकृति देवी का। प्रकृति देवी चाःहिला च्वंगु धाःगु का, मतलब प्रकृति चाःहिला च्वनीगु। अले व प्रकृति लिसे झी छगू थूर थें तज्याःगु थासय् वनाः देवीत पुजा यायेगु वासः थन वा। प्रकृतित। प्रकृतित पुजा यायेगु, तर देवी धकाः आह्वान यायेगु। हजुर, हजुर। अले अन पुजा यायेगु व छगू परम्परा। थ्व बसन्त ऋतुया अन्तिम तक झी सितिनखः अन्तिम तक अन थाय्‌क तक नं थ्व देवाली पुजा याइ नि, देउद्यः पुजा याइ नि, उकिया परम्परा थ्व। देउद्यःया अर्थ। अले अन गुलिस्यां न्हू थ्व कालान्तरय् थ्व पुरुष प्रधान समाजं छता खँ जिं स्वाका छित, गथे कि नकतिनि धयादिल छिसं, अक्षय तृतीया निसें व माति अमे लिसे चाहिँ सितिनखः तक चाहिँ झीसं दिगु पुजा याइ व बसन्त ऋतु नाप स्वापू दु धकाःगु खँ कनादिल। तर गुलिसिनं चाहिँ उके लिपा उके न्ह्यवः नं याःगु खने दु, व चाहिँ छु खः? थुकी ख्वपया परिप्रेक्ष्यय् यःसिं थने धुंकालि, वःथय् धुंकालि, व स्वयाः न्ह्यवः चैत्र कृष्ण दशमी या द्वितीया, थनंनिसें हे थन च्वंपिं छगू समुदाय अलग हे याइगु दु का। हजुर। थ्व सुब्या धकाः धाइ उकित। थ्व नेवाः भाषा विस्तारं तनावने धुंकल। व सुब्या बलय्‌निसें सुवाःतय् थन थ्व सुवालतय् व देउपुजा सुरु जुइ। हजुर। अले बिस्तारं अक्षय तृतीयालय् मेपिं सामान्यतया अक्षय तृतीया धुंकाः वइगु आइतबार या बिहिबारयात तःदिन धकाः तःजिक्क हनीगु परम्परा चाहिँ दु। अले ख्वपय् व याये धुंकालि नं अन झी सितिनखः तक याये स्वनिगलय् च्वंपिन्सं याइ, तर उके लिपा नं चाहिँ गुलि गुलिस्यां याःगु दु। या, उके लिपा याइगु आः थ्व त्वःफित झी यायेमाःगु थ्व परम्परा मयासें मज्यूगु थ्व त्वःफित यायेमाल धकाः याइपिनिगु छगू मान्यता बसे जुयावंगु दु। हजुर। तर मुख्य यानाः चाहिँ माति अमे धुंकाःनिसें अक्षय छु सितिनखः तक चाहिँ याःगु चाहिँ बात। हजुर। आः थ्व हे खँ ल्हायेगु झ्वलय् थीथी परम्परा झीसं हनाच्वनागु परम्परा कथं हे झी न्ह्याः वनाच्वनागु दु। थौंकन्हय् बिचारय् थौंयागु इलय् चाहिँ वैदिक परम्परायात चाहिँ छिसं गुकथं स्वयेमाः थें ताय्‌कादिया? वैदिक परम्परा धयागु ज्ञान, वेद धयागु ज्ञानया भण्डार। हजुर। ज्ञानया भण्डार, उकी विज्ञान सम्मत खँ झीसं कायेगु, रूढिगत खँ, अतिशयोक्ति खँत त्वःतेमाः। संस्कार धयागु, संस्कृति धयागु छगू इतिहास कथं च्वनी। संस्कार समय सापेक्ष वनी। व वेदय् दुगु संस्कृति खः, उकित छगू ऐतिहासिक पृष्ठभूमि तयारी जूगु थ्व खँ धकाः झीसं उकित स्वयाः, हजुर। व हे कथं झीसं न्हूगु पीढीत नं व्याख्या विश्लेषण याना यंकल धाःसा सापेक्षिक ढंगं वैदिक खँत झीसं न्ह्याके फइ। नत्र झीगु नेवाः संस्कार सनातन धर्मके स्वाः खः कि थ्व वेद अन्तर चाहिँ ला? नेवाः संस्कृति सनातन खः। हजुर। अले कालान्तरय् वेद व तन्त्र थुकी स्वयेमाः धकाः, हजुर। थ्व वेदया बाहुल्य चले जूगु टाइमय्, तन्त्रया बाहुल्य चले जूगु टाइमय् थ्व स्वाका यंकूगु खने दु का। हजुर। जिगु अध्ययनय्। छाय् धाःसा अप्वः यानाः नेवाः संस्कृतिखय् तन्त्रमय हे का। तन्त्रमय हे। हजुर। लिपा बिस्तारं वेद नं स्वाका स्वाका यंकल, भति भति यायां, भति भति यायां वेद व तन्त्र निगुलिं थुकी सम्मिश्रणं झीगु संस्कृति न्ह्ययागु खने दु। हजुर, मेगु छगू जिं न्यने इच्छा जुल गथे कि झी सनातन धर्मी धकाः नकतिनि नं धयादिल, लिपा वयाः थ्व वेदया पति चर्चा परिचर्चा जुइ धुंकाः चाहिँ वैदिक परम्परा नं थुके स्वाः वल धकाः धयागु इलय् छु नेवाः संस्कार हिन्दू धर्मके आबद्ध खः ला? गुलि नं नेवाःतय्त धाइबलय् चाहिँ झीया जनगणना ई नं वयाच्वंगु दु। धर्म धकाः तइबलय् चाहिँ हिन्दू, बौद्ध, मेगु सनातन धर्म धकाः ला मदु। खास छु खः नेवाः संस्कार चाहिँ? व नेवाःत चाहिँ छु धर्मावलम्बी खः? आःयागु परिभाषाय् हिन्दू, बौद्ध, इसाई थुकथं वल। हजुर। तर नेवाःतय्त हिन्दू जक धायेगु बखतय् अन्याय जुइ का। छाय् हिन्दू परिभाषा स्वयाः नं नेवाःतय्गु संस्कार संस्कृतिया परिभाषा झीसं परिभाषित यायेगु बखतय् उकी दुग्यनाः स्वयेगु बखतय् व अझै न्ह्यःने तिनि का। हजुर। अय् जूगुलिं अय् धाःसा अन्याय जुइ। थ्व जिं जक धयाः ठ्याक्क थ्व हे धर्म धकाः धायेगु बखतय् उलि ज्याछिनी मखु। हजुर। बौद्धिक समुदाय च्वनाः थ्व नेवाःतय्गु संस्कार संस्कृति विषयलय् झीसं यायेमाःगु थ्व नेवाः परम्परा, नेवाः परम्परा, नेवाः सम्प्रदाय। आः थुकित नेवाः परम्परा, नेवाः सम्प्रदायत हिन्दू धायेगु अन्याय जुइ। हजुर। अन्याय जुइ। अन्याय जुइ। अन्याय जुइ। हजुर। खः, पशुपति झीसं पशुपतिनाथ दर्शन याना, बौद्ध अन दर्शन याना, बहाः बहिना चाःहिला। तर अब थुगु नं दु हे जुल। झीसं भैलद्यः नं हनेगु हे जुल। अले कालिका नं हनेगु हे जुल। गनेद्यः मदय्क नं मगाः झी। कुमारी ला झन हे याःगु जुल। अले म्वाःम्ह द्यः कथं कुमारीत हनाच्वंगु हे दु। थ्व फुक्क स्वयेगु बखतय् झीसं हिन्दू जक धायेगु बखतय् अन्याय जुइ। कुमारीत नं हिन्दूखे जक लुया यंकेबलय् अझ अन्याय जुइ। हजुर। अय्जूगुलिं व तान्त्रिक परम्परां दुहां वःगु खँ। हजुर। हिन्दू ला लिपा तिनि इमिगु भाषाके सिन्धु घाटी धाये मफयाः हिन्दू जूगु खँ ला झीसं यक्व न्यनागु दु। व अर्थखे नेवाः परम्परायात हिन्दू जक धाये मज्यू। थ्व नेवाः परम्परा, नेवाः संस्कृति संकुचित जुयावनी। संकुचित जुयावनी। एकदम सही, ठीक। झीगु पति संस्कार, संस्कृति धइगु तब्य। तब्य। एकदम व्यापक जू, अके थ्व विशिष्ट बौद्धिक व्यक्तित्वपिं, नेवाः सम्प्रदायलय् दुने च्वंपिं विशिष्ट व्यक्तित्वपिन्सं थ्व नेवाः संस्कृति, नेवाः परम्परा, नेवाः संस्कार बारे न्हूगु पुस्तायात झीसं बांलाक कने मफुत धाःसा झी अझ हे द्याइ। झी द्याये मज्यू। हजुर। जिगु आग्रह थ्व हे। झी द्याये मज्यू। हजुर। छिसं गुलि नं अध्ययन यानादीगु दु। तर अध्ययनया निचोड कथं झीसं मेपिन्त नं बीमाः, जिं थ्व थ्व अध्ययन यानागु दु धकाः चाहिँ निचोड कथं छगू जक तिनि सफू पिथनादीगु दु हला। ज्यू। हजुर, व अध्ययन याःगु झ्वलय् छिसं नेवाः संस्कार व झी नेपाः देय्‌या थीथी संस्कारके चाहिँ छु भिन्नता खंकादिया? भाषागत हिसाबय्, हस्तक्रिया हिसाबय्, हस्तक्रिया झी भति भति पाइ, येँ छगू कथं जुइ, यलय् छगू कथं जुइ, ख्वपय् छगू कथं जुइ, थिमि छगू कथं जुइ, कीर्तिपुरय् छगू कथं जुइ, केपुली। थ्व जुइगु स्थान विशेष भचा पाइका, भतिचा पाइका। तर यथार्थके उकिया मूल मर्म छथाय् लाः वः। हजुर, हजुर। छथाय् लाः वः। जिगु अध्ययनय् नेवाः संस्कृतिइ झी जलय् च्वंम्ह द्यः, जलद्यः धाइ। हजुर, हजुर। सामान्यतया जलद्यः। आः व जलद्यः मधासें मेमेगु छु छु धाल जुइ, मेगु आः थौंकन्हय् संस्कृति। तर जलद्यः, जँ लूगु द्यः, जँ भचा ठ्याक्क ध्येचूम्ह। हजुर, हजुर। जँ लूम्ह द्यः। जलय् नं पिहां वःम्ह द्यः छु छु धायेगु। तर जँ भचा ठ्याक्क ध्येचूम्ह द्यः जुल, जँ लू द्यः। जँ लू द्यः। जँ लू द्यः। उकित कुब्जिका नं धाः। थ्व कुब्जिका धकाः, अकित थ्व ठ्याक्क ध्येचूम्ह धकाः धइगु मान्यता के, पार्वती ला ठ्याक्क स्वःम्ह। थ्व अर्थ खय् नं कयागु दु। अके, हजुर। थ्व व नं शिव नाप स्वापू दत। एकदम। शिव लिसे छिं धयादिल। शिव झीम्ह हे द्यः। लुतुलुया हिन्दू याये यंकल। झीम्ह महाद्यः, अय्‌लाः त्वनीम्ह महाद्यः, झीम्ह महाद्यः, ला नइम्ह, समय नइम्ह महाद्यः। हजुर, हजुर। आः बिस्तारं सी मदय्‌क लुतुलुया थ्व महाद्यःत थ्व दुरु बाहेक मेगु मज्यू धकाः धाये यंकल। थुकिया क्वातुगु उदाहरण ला झी लुकुमहाद्यःयात समय छायेगु, अले, अथे खःसा झीसं हनाच्वनाम्ह महाद्यः चाहिँ किरातेश्वर महाद्यः खः ला? किरातेश्वर महाद्यः धायेगु बखतय् किरातपाल। व छगू नं दु, सुन्निमा, पारुहाङया ति बाखं नं दु। अन थाय्‌के वन खला। हजुर। अले झी पशुपतिया कायेगु बखतय् अघोर मूर्ति धकाः दक्षिण पट्टि च्वंम्हय्‌सित अघोर मूर्ति दइ, हजुर। उम्हय्‌सित भैरवया रूपय् काइगु हानं स्वइसँ। भैरव हानं अन हे वल नि। हजुर। भैरवया रूपय् काइगु बखतय् व भैरव मूर्तित अन आः नं व भोग छाइगु लय् छकः पुन्हिबलय्, पुन्हिबलय्, हजुर। भोग छाइगु अन उन्मत्त भैरव। उन्मत्त भैरव। हजुर। व अघोर मूर्ति नं धाइ, अनंनिसें पशुका स्वाना यंकाः व मूलय् तक तये यंकी। हजुर। उकिया अर्थ झी महाद्यःयात चले जू मद्यः। चले मयायेक मेगु अर्थ के, आर्य मंगोल धकाः धायेगु बखतय् थुकी ब्याक्क झीसं नं थुइके थाकु। तर हजुर। यथार्थ के महाद्यः मंगोल परिवारं हे वःम्ह खः, नकतिनि छिं धाल नि किरातेश्वर, हजुर। किराती अनं हे खः। धाये ज्याछिं। धाये ज्याछिं। ज्याछिं। झीसं समय वइबनकुसां ज्याछिं। लुकुमाद्यःयात नकेगु हे जुल। खः, अन सिलाचह्रेबलय् महाद्यःयात अन पुयाः नकेगु हे खः। हजुर, थ्वँ हे ला चले हे छायेगु हे खः। छायेगु हे खः। हजुर। यक्व हे तःमि जुइ। यक्व हे पाः नं जुल हला। यक्व हे। अथे खःसा हरेक संस्कार संस्कृतिके मिसा व मिजं मदय्‌क गाइ हे मखु। लैंगिक हिसाबं स्वयेबलय् नं। ज्यू। मिसाया स्थानयात चाहिँ गथे यानाः कयादी छिसं? नेवाः परम्परा, नेवाः संस्कृतिके अग्रणी मिसाया न्ह्यःने। उकी तन्त्रशास्त्रं छु धाःगु दु धाःसा, मिजंत ल्यूने च्वनेगु, मिसा न्ह्यःने च्वनेगु। व मिसाम्हय्‌स्यां पुजाभः ज्वनी अथवा मि ज्वनी अथवा मेगु ज्वनी, यावत वस्तु फुक्क मिसाम्हय्‌सिगु नेतृत्वय् जुइ, मिजं ल्यूने च्वनी। उकिं झीगु पुजालाजाय् थकालि नकिंगु हे मूल महत्व जुइ। थकालि नकिंगु, थकालि नकिंगु। थकालि नकिंगु हे ज्या जुइ। मूल महिला प्रधान अथवा नारी प्रधान समाज, नेवाः संस्कृतिया मूल व हे खः। उकी छिं स्वयादिसँ, छगू जिं आर्टिकल च्वयागु दु, थ्व नेपाली जुल, मेमेगु हजुर। झीगु परम्परा, भ्वय् नइबलय् अय्‌लाः तइगु मामं तइ। अले व यक्व नकी मखु वं। थः काय् स्यनी, मस्त स्यनी, खराब जुइ। मात्रा, व मात्रा जक तयाबी वं। हजुर। मज्यू। मांयाके अप्वः नं फ्वने वं आँट याइ मखु। बाबु, थुलि जक छन्त। व मांया छगू, व मर्यादा। व हजुर। मर्यादा आः मन्त जुइ। व भलिं जुइगु नं छगू अर्थ दु खनी। अर्थ। उगु अर्थ खय्। हजुर, सुनां छु तयेमाः धकाः व जिम्मेवारी फ्यानातःगु नं अर्थ दु। अर्थ दु। व थुयाच्वंगु मदु तर थौंकन्हय्। अब व मामं तइगु बखतय् मांयात हमला यानाः जितः अप्वः तये धाये फइ मखु नि। गात। अन छं त्वःफित। मात्रा जुल, वासः जुल। पासापिन्सं तइबी बेहिसाब कथं व त्वनाबी। अले विष जुल। विष जुल। उकिं उकी विकृति नं वल। विकृति वल। उकिं नेवाः परम्परा न्हापा छु याना वइच्वंगु खः, व परम्परा उकिया छगू छगू वस्तु वस्तुलिसे उकित व्याख्या विश्लेषण याना स्वयेगु बखतय् असाध्य तःमि, जिं धाये नि, हरेक ज्या, हरेक कर्मय् छिं स्वयादिसँ, झी मन्दिरय् देवदेवताया तुनालत तइ तइ। अन नं नारी प्रधान समाजया प्रतीकया रूपय् तःगु। हजुर। जिगु मान्यता, जिगु अध्ययनय् छुं इलय् व नारीं व समाजयात ब्यूगु योगदानया कदर छन्त जिमिसं सम्मान याना धकाः देवी देवतात नां तयाबिल, ब्रह्मायणी, माहेश्वरी आदि इत्यादि धयाबिल। हजुर, तर इमि हे जक अन मिजंतय् नं तयेमाःगु खः नि। मरु नि। हरेक मन्दिरय् छिं स्वयादिसँ, व मन्दिरया रक्षा याये लागि आः नं व हे दु। तर हरेक थासय् मिसा मदय्‌कं मगाः धाइ, थकालि माः धकाः धाइ, तर गुथिके चाहिँ छाय् मिस्तय्‌पट्टि उपस्थिति मन्त? गुथि अप्वः यानाः थ्व पुरुष प्रधान समाजं हे जक न्ह्यःने गु खः। पुरुष प्रधान समाज वये धुंकालि नयेगु त्वनेगु इमिसं इमिगु थःगु अधिकार थःम्हं गबलेंनिसें सुरु जुल जि थ्व? थ्व ठ्याक्क ला तिथिमिति धाये फइ मखु, तर पुरुष प्रधान समाजया बाहुल्य जब न्ह्यःने वने धुंकालि, न्हापा ला आः नं किसान परिवारय् छथाय् निथाय् जिं खना नि, जा थुइगु काय् मस्तय्‌सं जा थुइ तयारी याइ। ताना नकीगु बखतय् भौ मस्त मामं फुक्क तना मिले यानाबी। व ब्यालेन्स जुइ। ब्यालेन्स। वइके गुलि ब्यालेन्स यायेगु अन्दाज दइगु खः। सायद मेपिन्के व मदइ। हजुर। अकिं मामं व इनाः नकेगु ज्या मामं याइ। व आःतक नं बाकी दनि। गनं गनं। आः थ्व समाज विकास जुयादी, अब यक्व न्ह्यज्याये धुंकाली, थ्व चिकिचाधंगु समाज त नि, निम्ह तिपू च्वनीगु, मस्त निम्ह च्वनीगु, चिकिचाधंगु थ्व विकास जुयादी थ्व मन्त्र जुइ। हजुर, हजुर। तर पुलांगुलिं स्वयेगु खःसा व बाकी दनि। व नं झीसं लुमंकेमाः। थ्व नं थ्व महत्त्वपूर्ण खँ मध्यय् लाः थ्व। हजुर। गु धयादिल, मिसायुति थाय् चाहिँ यक्व हे उच्च खः धकाः। उच्च खः। तर छगू निगूपट्टि थन उखान नं दु, गथे कि नेपाली उखान छगू दु कि पोथी बाँच्नु हुँदैन, भाले बाँच्ने ठाउँमा पोथी बाँच्नु हुँदैन धकाः नं धाइ। उ त चाहिँ गथे यानाः कायेगु झीसं? राणाकालय् हजुर। थ्व यलय् म्वःमरु गल्ली धाइ, छि याद दइ। अन उकित म्वःमरु माने छ्यं मरुम्ह धाःगु का। छिन्नमस्ता का। छिन्नमस्ताया मन्दिर दु। उ मन्दिरय् छगू तस्वीर तयातःगु जिं लुमंसे वः नि। हजुर, हजुर। मिसाम्हेस्यां थ्व च्याकाः न्ह्यःने वंगु। अले मिजंम्हेसित प्यपां चुइकाः तुफियागु न्हिपं छुकाः, थन खिपःतय् थें दुगुचा थें यानाः यंकूगु। हजुर। उ तस्वीर जिं खना। थुकिया अर्थ मिसात जब सचेत जुइ, मिजंतय्गु बाहुल्य रहे जुइ मखु। मिसा जब व शिक्षित जुइ, मिजं अशिक्षित जुइ, वइगु अस्तित्व दइ मखु। अकिं हरेक थासय् राणाकालय् जिगु अध्ययनय् राणाकालंनिसें थ्व पोथी बाँच्नु हुँदैन थ्व धाःगु। मिस्तय्सं थें अंकगणित, मिस्तय्सं थें विज्ञान, मिस्तय्सं ज्ञान मिजंतय्के दु ला? ग्वःमना जा थुइ माःगु, व मिस्तय्सं धाइ। हजुर। 12म्ह मनू दु, च्यामना थुइ माःगु। रामवर्ण 3, 45, 6, 7, 8, गु धाइ, 1, 2, 3, 4, 5, 8, वं स्यू नि। अंक ला वइके दु नि। व अध्ययन मरुगु खः ला ले? हजुर। पोथी बाँच्नु हुँदैन खः। हजुर। अले छेँय् निर्णायक खँ बीगु पोथी बाँच्नु हुने गथे? वइत दबय् याये कारण जक पोथी बाँच्नु हुँदैन मखु। थ्व राणाकालं वःगु थ्व खस संस्कारय् दुहां वःगु खँ। हजुर। अझ खस संस्कारं दुहां वयाः नेवाः परम्पराय् यक्व खँ स्यंगु दु। उकी झीसं व सचेत जुइ फत धाःसा, हजुर। झी अझ न्ह्यज्याइगु खँ यक्व दु झीके। हजुर। झीसं मिसा प्रतीक कथं झीगु ब्रह्मायणी, इन्द्रायणी, कालिकायात शक्तिया स्वरूप कथं कयातःगु दु। तर गथे दु धाःसा मिस्तय्सं तसकं नवाये मज्यू। नुगः क्वसाःक दु नि, नुगः चकंकाः चाहिँ न्हिले मज्यू धकाः नं धयाच्वंगु दु। अले गुलि नं ज्याथा ज्याथिपिं च्वनाच्वंगु खःसा छेँयापट्टि व मेन खँ जुयाच्वंगु खःसा म्ह्याय्पिन्त चाहिँ उके इन्ट्री मरु, व म्ह्याय्पिन्सं चाहिँ हस्तक्षेप याये मरु धयागुपट्टि खँ नं खने दयाच्वंगु दु। थुकियात गथे यानाः कयादी? मर्यादाया हिसाबय् थकालिपिनि खँ ल्हानाच्वंगु थासय् बिचय् त्वाःल्हाये मज्यू धाःगु जक खः। हजुर। व इमिगु खँ। निर्णायक खँ मवय्कं इमि भचा बौद्धिक खँ जुइ, अथवा न्हूगु पिढी बौद्धिक मजुइ फु, प्याट्ट जवाफ बी जक धाःगु जुइ फु। हजुर, हजुर। अले नुगः चकंक न्हिले मज्यू धाःगु खँ व लिसे नं मखु। हजुर। छाय् धाःसा देवी देवतातय्गु खँ न्ह्यःने कायेगु बखतय् पार्वती मन्ह्यू ला? न्ह्यूगु दु। भगवती मन्ह्यू ला? हजुर, हजुर। न्ह्यूगु दु। नुगः चकंक न्ह्यूगु दु। व खँयात झीसं लुमंके मज्यू ला? तर बांलाःगु खँयात अकिं किताब ब्वनेबलय् टिभी स्वयेगु बखतय् उकी नकारात्मक खँ यक्व ब्यूगु दइ इमिसं। नकारात्मक खँयात त्वःतेमाः। हजुर। तत्कालय् धायेमाः, थ्व मिले मजू, मस्तय्त थ्व थ्व याःगु मिले मजू। हजुर, किताबय् नं दइ, नकारात्मक उकी नं दइ, सकारात्मक यक्व दइ। हजुर, हजुर, हजुर। सकारात्मक थ्व थ्व खँ काये वने। धायेमाः। धायेमाः। जस्तै छितः जिं छगू उदाहरण बी। झीसं कृष्णद्यः यक्व हे पुज्याइगु। फुक्कसियां कृष्णद्यः। तर कृष्णद्यः धकाः गु याइगु खः, व कृष्णद्यःयात पुजा याइगु अर्थ मात्र, कृष्णद्यःयात पुजा याइगु अर्थ मात्र कृष्ण भगवान धकाः मखु। उगु इलय् जि अन्यथा कृष्णयागु, जि कृष्ण भक्त मखु, अथवा कृष्णयात फुक्क पुजा याइगु दृष्टिकोण मखु, तर वं ब्यूगु बांलाःगु खँयात झीसं स्वीकार यायेमाः। हजुर। जस्तै, गोपिनीपिं नांगा म्वःल्हुयाच्वंगु थासय् अपराध याये मज्यू। वस्त्रहरण धकाः व बाखं कनीम्हय्सिं अप्वः धयाबलय् जुइ, अतिशयोक्ति वं वर्णन व गलत यात जुइ, रहर बहर, श्रृंगार यक्व यात जुइ। थ्व संवाहकत धाइ नि, संस्कृतिया संवाहकतय् त्रुटि थन थाय्‌के नं दु। थ्व सचा यायेमाः। उपरान्त वं थ्व बांलाः हे लंतुं खः नि। नम्बर 1। कंसं जक त्वनेयु, धौ दुरु, मखन नयु, वं जक फुक्क यंकेयु। जिमिगु अधिकार धकाः कृषकं पहिलो आन्दोलन सुरु याःगु। जिमिसं नयेगु थ्व। जिमि मस्तय्गु अधिकार थ्व धौ दुरु धयागु, मखन धयागु, धौ दुरु मखन धयागु, बुढापिनिगु नं अधिकार, अन यंकेगु मखु, जिमिसं नयेगु धकाः व आन्दोलन सुरु याःगु। उकिया दुने विद्रोह वःगु खः नि। बाखं बेग्लै जुइ का। व चञ्चलताया जक खँ वल। बाखं बेग्लै जुइ। बाखंलय् कृष्ण अवतार धइ, द्यः नारायण अनेकन जुइ। तर उकिं सकारात्मक खँ ला उकथं खः नि। हजुर। व खँ कायेमाः। उकिया लागि आःतक नं झीसं वइत सम्मान याना का। कृष्णार्पण धइगु चलन दु नि। छकः त थौं छाय् कृष्ण द्यः। दुर्वासा कृष्ण द्यः का रे। वं यानाः नये दुगु खः रे। व मान्यता दु। ओके। बाखं ब्वनेबलय् उकी दुगु खँ विज्ञान सम्मत, समाज सम्मत, समाजं स्वीकार याये फु, पचा याये फु धइ नि। हजुर, हजुर। अज्याःगु खँ चाहिँ झीसं कायेमाः। व हे जुइ। आः थ्व झी नेवाः संस्कार व मिसापिनिगु खँ ल्हायेगु झ्वलय् मेगु छता खँ न्यनेगु मन दत गथे कि झी थ्व संस्कारय् थी मज्यूगु धकाः व दु नि, व मिस्तय्गु निंतिं जुयाच्वंगु धकाः। व वैज्ञानिक खः कि मखु, छाय् चाहिँ व अलग च्वनेमाः, व पुजापाजा याये मज्यू, भान्साय् दुहां वने मज्यू खँ वयाच्वंगु दु नि। छु झीसं व नियमय् च्वनेमाःगु खः कि वा नर्मल लाइफय् झीसं चाहिँ हने फइ? हने फइ। एकदम, एकदम सही। छिं सान्दर्भिक खँ न्ह्यथनादिल। हजुर। जितः नं थ्व धाये मास्ति वःगु खँ। समाजय् संस्कार धइगु विभिन्न मनूत वइगु बखतय् व संस्कार ज्वना वइ। वं व त्वःता वनी। व त्वःता वनी, अन तय्त कि हानं मेम्ह वइ, हानं मेम्ह वइ। व हे कथं नेवाः परम्पराय् अथे अलग च्वनेगु, थी हे मज्यूगु अज्याःगु मरु। हजुर। जिं छितः कने, थ्व वैज्ञानिक नं खः। व गुगु पिरियड जुइगु टाइमय् व अस्वस्थ जुइ। आशका नयेगु चिज यक्व दत, तागतिलो चिज दत। उगु मरुगु इलय् व लखत्रां जुयाच्वनीगु टाइमय् आराम या। थ्व विज्ञान नं खः। हजुर। अलग च्वँ। मेगु अर्थ बाल विवाह यक्व जुइगु उगु इलय्। रजोवती मजूबलय् हे ब्याहा जुइ धुंकी। उगु इलय् संसर्गय् मच्वनेगु। थ्व विज्ञान सम्मत। हजुर। रोगया हिसाबं नं। हजुर, हजुर। थ्व विज्ञान सम्मत। खः, खः। उकित कायेमाः। व खँयात रूढ ढंगं मिजनतय्त स्वये हे मज्यूगु, अले तापाक थुइकूपिन्सं गलत थुइकाबिल। बस। अले अन्धविश्वासी रूपय् विकास। विकास जुल, एकदम हे। अकिं संस्कृतिया संवाहक धकाः गु ब्वाँय् जुइपुं दुगु खः। मेगु अर्थके पण्डित, मेगु अर्थके कर्मकाण्डया ज्ञाता धइपिं, संस्कृतिविद धइपिन्सं थ्व खँयात संवेदनशीलपूर्वक कायेमाः। हजुर। अकिं जिं छितः न्हाचः जिं धया, जि संस्कृतिविद मखु, जि सामान्य उकी अध्ययन याःम्ह जक। हजुर, हजुर। तर थ्व थुइके माःगु, अकिं थी हे मज्यूगु थज्याःगु परम्परा नेवाः, झी नेवाः व टाइमय् चाहिँ, व इलय् चाहिँ आराम माःगु खः, आराम माःगु खः। उ हिसाबय् यानातःगु जुल, अन्यथा थुकी मेगु खँ यक्व स्वयेमाः, स्वयेमाः। हजुर। गथे कि मेगु गथे नं खँ दु धाःसा चाहिँ पितृकर्म याये मज्यू, धार्मिक ज्या याये मज्यू धकाः नं धयाच्वंगु दु। मला, व कमजोरी जुइगु अवस्था चाहिँ ब्याकलं च्वनेमाःगु खँ ला छिसं न्ह्यथना हे दिल। हजुर। पितृकर्मके इमिसं थिल कि छ्वासमिस जुल कि चाहिँ व चाहिँ चिपु निपु जुइ धकाः नं धयाच्वंगु दु। व चाहिँ गुलि तक चाहिँ सान्दर्भिक दु? पितृकर्म, देवकर्मके इमित सहभागी मयायेगु। हजुर, हजुर, खः। आः थुकी गय् यानाः थुइके माल धकाः धाःसा, हजुर। पितृकर्मया, देवकर्मया व सामान्यतया निम्हपिं मनू दइ। निम्हपिं मनू दइगु इलय् वइगु शरीरं गुगु प्रदर जुयाच्वनीगु खः। हजुर, हजुर। व अस्वाभाविक जुइ। दौडधुप यक्व जुइ। व दर्शन जुइ। हजुर, खः। व थुकिं भचा अप्ठ्यारो, ज्यामछिंगु खँ यक्व वइ। थथे जक कायेमाः थुकित। हजुर। आःयागु युगय् थ्व बिल्कुल मिले मजू। आः ला व विभिन्न साधनत दये धुंकल। हजुर, खः। अकिं थुकथं वनेमाः। जिगु मान्यताखय्, हजुर। थ्व रूढगत ढंगं वने मज्यू। द्यःत सुयां अथे मजू जुइ ला? न्हापां च्वंच्वंगु खना झीसं। हजुर। पार्वती प्यन्हु अलग च्वंगु झीसं गनं न्यनागु ला? मरु। सरस्वती प्यन्हु अलग च्वंगु झीसं न्यनागु ला? मरु। तर गंगा नं जुइ धकाः न्यना। गंगा नं रजोवती जुइगु। अषाढ महिनाय् गंगा रजोवती जुइगु जुलिं फोहर वइगु सन्दर्भ गुलि स्वया स्वइसँ। हजुर, हजुर। अषाढ महिनाय्, अषाढ साउनय् खुसि न्ह्याइबलय् फोहर ज्यूगु मज्यूगु लाक्क फुक्क वइगु जुलिं व गंगा रजोवती। अकिं असार महिनाय् लः खराब जुइ नि। आः ला न्ह्याबलें खराब, उकी बेग्लै। व खराब जुइगु टाइमय् सतर्क जुइगु, उलिसम्म का। लः ला न्ह्यानाच्वंगु दु नि। अन गंगा धकाः स्नान याइपिन्सं स्नान यानाच्वंगु दु, पुजा याइपिन्सं पुजा यानाच्वंगु दु, चले जुयाच्वंगु दु नि। थ्व हे खः। हजुर, थ्व ला जुइ हे जुल। आः थीथी ज्याया झ्वलय् छि स्वनिगलं पिने नं झायादी। ज्यू। स्वनिगलय् जक सीमित जुयाः व नेवाःतय्गु संस्कारया विषयस अध्ययन याये सम्भव नं जुइ मखु, पिने ला वने हे माःगु जुल। अन वनेगु झ्वलय् स्वनिगलय् दुने व स्वनिगलय् पिने च्वंपिं नेवाःतय् दथुइ चाहिँ छु भिन्नता खने दु वा व संस्कार व संस्कृतिया विषयस खँल्हाबल्हा जू कि मजू? एकदम हे। छिं सान्दर्भिक खँ न्ह्यथनादिल। जिगु विषय भचा मन दुगु विषय नं जुल। हजुर। जि करिब करिब 14 दँ ति दत जि पिने वनेगु सुरु यानागु। अन थन ला फुक्कसियां स्यू, नेवाः संस्कार, नेवाः संस्कृति, समय् नयेगु, भ्वय् नयेगु, यावत् खँ फुक्कसियां स्यू। तर अन बिल्कुल हे मस्यू। हजुर। भाषा बेग्लै, अजि, निनि, पाजु, सम्बोधनया खँग्वः जक ले थुलि जक बाकी दनि, जिपिं नेवाः खः। हजुर। उगु अर्थ खय्, अले छगू जाति दइ। जाति दु। इमिगु गुनासो छु ले धकाः धाःसा, जिमित गुगुं इलय् आर्थिक कमजोरीया कारणं जिपिं थन वये धुन। गुगुं राजनीतिक कारणं जिमित लिनाः थन जिपिं आः थन भचा विकास जुल, थ्व शहरय् लाः वल। यद्यपि जिपिं दुःखी हे खः, तर जिमिसं थःगु पहिचान मालेगु बखतय् फुक्क हे तने धुंकल। व गथे धकाः धाःसा, खस बर्मु, क्षेत्री बर्मु, राई लिम्बू सुरु विभिन्नता बिचय् दथुइ छम्ह नेवाः, वया मां बौ सी, थथे यायेमाः, अथे यायेमाः, व बर्मुतय्सं व थ्व या, व या धाधां धाधां वन। दुःख इलय् सुनां छु धाल व हे स्वीकार याइगु। थथे यायेमाः व हस्, अथे यायेमाः व हस्। फुक्क खय् संस्कार अर्थात् खस संस्कार इमिगुलिइ दुहां वं, दुहां वं, थुलि दुहां वने धुंकल कि इपिं जात जक श्रेष्ठ। फुक्क खस जुइ धुंकल। उगु अर्थ खय् इपिं आः यक्व सचेत जूगु दु, जागरुक जूगु दु। जि 18 वर्षया जिगु अनुभवय्, जि 18 वर्ष खय् 18 वर्ष तक जि लगातार वनागु, 60-62 साल, 61-62 साल। गन गन चाःहिलादिया? जि गुल्मी, सुनवल। हजुर। थुके आरोनखोला। अथे पूर्व जिल्ला। भैरहवा, हजुर। बुटवल। अन दक्व थासय् नेवाःत दु। दक्व थासय् नेवाःत दु। तर नेवाःतय् छगू हे जक चिन्ता छु ले धाःसा, जिमिगु संस्कार संस्कृति तन, थुकित जोगय् यानाबीम्ह सु दु वा? व आह्वान दु। आः वय्कःपिन्त गथे यानाः ग्वाहालि याये फइ? जि व स्वनिगःया व संस्कारके चाहिँ गथे यानाः कःघाये फइ? थुकी अन वनाः पटक पटक क्लास कायेगु, हजुर। पटक पटक प्रवचन यायेगु, विषयवस्तुलिसे नजिकं च्वनेगु, झीगु म्हसीका धइगु थ्व धकाः झीसं सुनां याये माल? थ्व संस्कार, संस्कृतिया संवाहकत जुल, संस्कृतिविद् धइपिन्सं जुल, इमिसं यायेमाः। छि व्यक्तिगत रूपं याये फइ सम्भव दु कि मदु? व्यक्तिगत रूपय् थ्व संसारय् छुं हे ज्या जुइ मखु। अकिं थीथी खलः पुचःत ला दु, वय्कःपिन्सं ज्या सनाच्वंगु दु कि मदु वा व क्वःजिक ज्या जुयाच्वंगु दु कि मदु? बस। वय्कःपिनि नेवाः परम्परा छु छु यायेमाः धइगु खँ झ्वलक वइगु बखतय् इमि ई यायेगु, कय्ता पुजा यायेगु, यावत् खँ थ्व दुहां वइ। हजुर। अले थुकी अब झी थन स्वनिगलय् ई याइगु, कय्ता पुजा याइगु ला छितः ला कनेमाली मखु। हजुर। व अन खनीगु बखतय् छि आश्चर्य जुइगा। 14 दँ न्ह्यवः जुइ वनाबलय् न्ह्यवः खुन्हु कन्यादान यायेगु, कन्हय् खुन्हु दुसः यायेगु। हजुर, हजुर। ठीक उल्टा। जिमि थथे परम्परा थन हे। अथे खःसा जितः छाय् सःतल छिमिसं? छिमिसं याःसां ज्यू खः, व हे खस बर्मुत याकूसां ज्यू खः। हजुर, हजुर। बखतय्, ए, थ्व ला खः। अच्छा, छु छु यायेमाः ले? क्रम थथे, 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 थथे यायेगु थ्व। नेवाःतय् बिचय् निनिगु महत्व थन थाके वइ, निनि थथे यायेमाः। व फुक्क खँ कनालि इमित, इपिं चित्त बुझे जू। अस्ति थ्व इमिसं झीत हेपाइगु छगू छु धाःसा, गलत खँ, ओके, धइपिन्सं नेवाःतय् स्वकः ब्याहा जुइ थें। अन व हे खँ चले जू। छकः ब्याहा नापं जुल। बियललिसे जुइ धकाः धाल। व ला सुवर्ण कुमार खः, यद्यपि। लिपा बाह्रातय् सूर्यलिसे, लिपा प्रत्यक्ष। हजुर। थ्व झीगु परम्परा। स्व, थ्व मेगु अर्थ काये मछाल। इहियात बेल धकाः नां काल, बेल विवाह धकाः। अले बारा तयेगु च्वनी, बारा च्वनीयात चाहिँ सूर्य दर्शन, गुफा निकाल्ने धकाः धाल। आ, गुफा गनं वल व खँ ग्व? व छगू नं विचारणीय। थ्व एकदमै सही, छिं बडो चित्त बुझ्दु खँ चित्त, ई गुलि बाकी दनि जिं मस्यू। यक्व म्हो जक दनि, म्हो जक नं धायेमाली। जस्तै सुकुनायात इमिसं दियो कलश धाल का। गलत, धाये मज्यू। जिगु नां हरिशरण, छिं मेगु नां धयाः सम्बोधन याःसा जिं ताइ मखु नि। पक्कै नं। बस। व इमिसं छु धाल उकी वने मज्यू। झीगु मंगः बजार, मंगल बजार मखु, मंगः बजार। मखन मखु, मखं त्वाः। थ्व स्यंका यंकूगुलिं झीसं ल्ह्वने मफुत धाःसा थ्व नं अथे स्यनी। हजुर। जस्तै, जिं नकतिनि धया नि, व न्ह्यथु खुन्हु कन्यादान याइगु, बेल, बारा तइगु ला व छित अध्ययन हे दुगु खँ खः। सूर्य दर्शन, सूर्य धइम्ह ज्योति, ज्योति धइगु ज्ञान, ज्ञान 12 दिन तक लगातार वइत सुनां बिउ ले? निनि, तता, मल्जु, अले तताजु, थःस्वाः थकालिपिं ततापिं फुक्कस्यां वयाः वइत कनी। स्व, उपरान्त म्हिगःयागु छंगु परिस्थिति चेन्ज जुल। आः थुकी थुलि खँ सतर्क जुइमाः का, वइत न्हिं न्हिं फुक्कस्यां वयाः कनीगु। व ज्ञान जब वइका दइ, ए, थथे मछि खनीसा वा धकाः व यानाः पिहां वइगु बखतय् सूर्ययात प्रार्थना याइगु। सामान्य खँ खः। आः उइत ब्याहा धायेगु। बेल लिसे ब्याहा खः, तर अन झी ग्वय् साइल याइगु मखु नि। हजुर। व उइत छौ सिन्च्या छायेगु जुयाः चाहिँ व ब्याहा धाःगु खः कि? व छौ नं दु नि सर। अब सिन्चो छायेकेगु धइगु, जिगु मान्यताके, कुमारी नं झी भुइँसिनं मुक्कं तिनि। खः। व कि हे छौ सन्दर्भ जुइ फु ला। नेवाःतय्गु संस्कृतिके भुइँसिनाया महत्व असाध्य दु। हरेक थासय् भुइँसिनाया प्रयोग जुइ। थ्व सम्बन्धी जि थ्व हाकनं लिपा खँ ल्हाये। लिपा खँ ल्हाये ज्यू। हजुर, पक्कै नं। छिसं थुलिमछि अध्ययन यानातःगु दु, मला यानादीगु दु, निरन्तर अध्ययन यानाच्वनादीगु हे दु। गुलि नं ज्ञान दु, थःके जक सीमित ला पक्कै नं जुइ मखु। व मेपिन्त नं इनाबीगु छगू जक माध्यम खः सफू। आः धयादिसँ, छिसं गज्याःगु सफू पिथनादीगु सोच यानादीगु दु? जि थ्व सफू पिथनालि जितः यक्वसियां छगू उत्साह हे ब्यूगु दु। थुकी इन्द्रमाली सर, विजय सागर, हजुर। अले तिलक कायस्थ, महेन्द्र गोपाल लगायत अले छम्ह डाक्टर कन्हैया माथेमा फुक्कसिया जि प्रतिक्रिया थुकी सामान्य भूमिका थें छकू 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 थःथःगु मन्तव्य बियादीगुलिं जितः उत्साह चाहिँ बढे जूगु दु। व उत्साह लिसे छगू जि पत्रिका विभिन्न थ्व मुखपत्रत दइ नि, जिं न्हाचः छितः कना नि, थ्व ख्वपरिंगं काः वइ। जिं बी याना, तर नेवाः संस्कृति सम्बन्धी हे जुइ जिगु अधिकांश। थ्व फुक्क संग्रह यायेबलय् मेगु पिकायेगु जिगु कुतः चाहिँ यानाच्वनागु दु। हजुर। सायद। व छु भाषां जुइ जि? निगू हे दु। हजुर। नेवाः भाय्‌या आर्टिकल त जिके 10पु, 12पुति जक दु। जिगु आर्टिकल भतिचा भचा अल्छी जि मनू, उलि अकें भचा बिस्तार जुइ। हजुर, हजुर। व नं छथाय् हे। अले नेपाली हे थ्व संस्कृति बारे च्वइगु नं व 10पु, 12पुति दु। अले पासापिनिगु सुझाव छु धाःसा भचा तप्प चुइक हे ब्याबलय् ब्वने न्ह्यइपुसे च्वनी। अकें थ्व चिचिप्वं मयाये धइगु सल्लाह उकथं जूगुलिं भचा बिस्तार हे जुइ ला। पिकाये चाहिँ योजना चाहिँ दु। मोहनी तक पिहां वइ जि, न्हूदँ तक छु दु योजना? स्वये अन थाय्‌के तक। हजुर। खँल्हाबल्हा यायेगु हे मन दनि, तर ई चाहिँ म्हो जुया वनेधुंकूगु दु, चपाःछेँय् च्वनाः सहलह ब्याकेगु अझ नं दनि, लिपा लिपा हाकनं नापलायेगु जुइ, हाकनं छितः ब्वनेगु जुइ हला। आः धयादिसँ, टेलिभिजनपाखें झीगु खँल्हाबल्हा न्यनाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छु धयादी? जि थ्व टेलिभिजन स्वयादीपिं सकल भाजु मय्‌जुपिनि थ्व संस्कृति सम्बन्धी अध्ययन दयाः नं स्वयाच्वनादीगु जुइ। अकें जिगु आग्रह दु, वय्‌कःपिन्त जिगु अनुरोध दु, संस्कार संस्कृति धइगु विज्ञान सम्मत मजुइकं झीसं यायेगु मिले मजू। हजुर। संस्कार संस्कृति न्ह्याबलें विज्ञान सम्मत ढंगं व्याख्या यायेगु, विश्लेषण यायेगु, व यायां वने, व यानाः झीसं अध्ययन याये। अले व हे कथं झी न्हूगु पुस्तायात नं थ्व संस्कार संस्कृति विषय झीसं इमित, वय्‌कःपिन्त न्हूगु लँपु क्यने फइ। हजुर। हानं मेगु छगू छु नं धाये मास्ति वल धाःसा, इतिहास व संस्कृति भचा अलग पृष्ठभूमि जुयाः नं थन झी इतिहासयात नं संस्कृतिविद् धायेगु छगू परम्परा बसे जू, व मयात धाःसा अझ बेस जुइ। जिगु मेगु धायेगु ला अथे खः। हजुर। ज्याझ्वःस झायादिल, ब्वनाकथं थन ई बियादिल। थुलिमछि नुगः दुनेया खँ ब्याकादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छिकपिन्त नं सुभाय्। थन थ्व टेलिभिजन कार्यक्रमय् सकल प्राविधिकपिन्त नं जिगु सुभाय् दु। अले केहेँ हे धाये जिं, केहेँयात नं जिगु, शकुन्तला केहेँयात नं जिगु यक्व यक्व सुभाय् दु। सकलें थ्व टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं सकसितं जिगु दुनुगलंनिसें सुभाय् दु। संस्कार संस्कृति न्ह्याबलें नं झीगु तजिलजि लिसे, झीगु विज्ञान लिसे स्वना स्वयेमाः, अले समाज सम्मत ढंगं झी न्ह्यःने वनेमाः। थ्व हे जिगु शुभकामना दु। हजुर, यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झीसं संस्कृतिविद् हरिशरण राजोपाध्याय नाप सहलह ब्याकूगु खः। अले वय्कःया नुगः दुनेया खँ छुं भतिचा न्यनेकनेगु कुतः यानागु खः। थौंया खँल्हाबल्हा छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्का यानाः स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। अले मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् फ्यतू वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।